अस्सलाम वालेकुम। अॼु आहे जुमो 6 नवंबर। सो 9 बजे मां हिन व्लॉग जी इब्तिदा कयां थी, छो त जुमो आहे। मां कोशिशि कंदमि त मुंहिंजो टाइम एतिरो मूंखे बची वञे जीअं मां सभु कम सवेर कयां, त जीअं मुंहिंजो फ्राइडे वारो लाइव सेशन जेको आहे मिस न थिए। सो कल्ह ई कपिड़ा धोता, चादरूं वग़ैरह, टॉल मैट्स, कुशन कवर्स, इहे सभु जेके आहिनि हिन महिल मां वेढ़ींदसि। ऐं उन खां अलावा नाश्तो मां करे छॾियो आहे, चांहि पी छॾी आहे। गलो ख़राबु आहे, इन करे गरम गरम चांहि पीअण में मज़ो आयो ॾाढो, न त मां थधी चांहि पीअंदी आहियां। थोरा चांवर बचियल हुया त उन्हनि जो मां पंहिंजे लाइ हिते भत रखियो आहे रधण जे लाइ, इहो रधिबो। ऐं ॿियो त अॼु कुझु महिमान बि ईंदा, त मथे कमिरो ॾींदमि उन्हनि खे रहण जे लाइ, त उनजी कुझु सेटिंग ऐं उनजी कुझु सफ़ाई सुथराई बि वञी मूंखे चेक करणी आहे। सो उहो बि तव्हां सां इंशाल्लाह शेयर कंदसि। ज़रा ये थोड़ी मेरी हेल्प करना, ये चादर हटा देना और इसके कवर भी उतार देना। कमरो हूँ तो साफ़ सुथरो आहे, पर थोड़ी घणी डस्टिंग करणी आहे। ऐं बाथरूम जी भी कंडीशन ॾिसी वठां। बाथरूम धोइणो पवंदो, काफ़ी मेरो थी वियो आहे, छो त मथे मां ईंदी न आहियां ऐं चेक न कंदी आहियां। त अॼु अचां थी त ये चादर वादर सिधी कंदमि, डस्टिंग कंदमि। बस ये कवर उतार के यहीं पे छोड़ देना, फिर मैं खुद ही यहाँ से ले लूँ। पर इसको गद्दे को अच्छी तरह से इसकी डस्टिंग कर देना। हाँ, चादर भी उतार देना। मासी हली वई कमु करे ऐं हाणे खीर कढे तो, खीर काढ़े ऐं मां उन खां पोइ वेंदमि मथे, कमिरो साफ़ु कंदमि, सेटिंग कंदमि कुझु, ऐं कपिड़ा मां वेड़े छॾिया आहिनि, कुझु त हिते हेठि रखिया आहिनि कबटनि में, ऐं बाक़ी मथे वेंदा स्टोर में। ऐं छित ते बि मूंखे वञिणो आहे, छो त असांजी चादरूं वग़ैरह एक्स्ट्रा जेको बि हूंदो आहे उहो मथे छित ते हूंदो आहे। त इहो कमु करण खां पोइ हाणे हलां थी मथे। मां अची वई आहियां मथे। सभिनी खां पहिरियों त हारपिक खणी आई आहियां त बाथरूम में हारियां, पोइ वरी अञा मथे वेंदसि चादरूं ऐं कुशन कवर खणण जे लाइ। बाथरूम जी हालत ॾाढी ख़राबु आहे, छो त जॾहिं मां नथी अचां मथे, यूज़ थिए थो कंटिन्यू, त मूंखे ऐं मासी खां मां न साफ़ु कराईंदी आहियां, मूंखे बिल्कुलु पसंदि न आहे। उहा सिर्फ़ु पाणी ज़्यान कंदी आहे ऐं साफ़ु न कंदी आहे। सो अॼु मुंहिंजो वारो आहे। हाणे जिते जिते घणा गहरा दाग हुया उते हारपिक विधो अथमि, हुनखे टाइम मिली वेंदो जेसिताईं मां मथां सामान खणी अचां। ऐं कुझु चादरूं वग़ैरह जेके आहिनि मथे रखणियूं बि आहिनि, उहे बि खणी वञणियूं आहिनि। सो ही वेंदा मथे। छत ते अची वई आहियां। कल्ह ॿुहारी ॾियारी हम मथे, ऐं छत तव्हां ॾिसो त इंतिहाई साफ़ु सुथरी, कोई कचिरो वग़ैरह न आहे, बाक़ी डस्ट ऐं इहो त आहे ई आहे। हीअ आहे मुंहिंजो स्टोर जो कबट, पहिरियों बि मां शो करे चुकी आहियां। हिन में चादरूं, रिलियूं, कुशन कवर्स, क्विल्ट वग़ैरह, रोज़मर्रा इस्तेमाल जा हंध जेके आहिनि पिया हूंदा आहिनि। पेपर बैग्स त मुंहिंजो ख़्यालु आहे अगरि घणा थी वञनि न, त उन्हनि खे जेको आहे फोल्ड करे चङी तरह सां ऐं गदनि जे हेठां रखी छॾियो। सीरियसली ॾाढी जाइ था विलारनि, ऐं ज़रूरत बि आहे, खपनि बि अथव ज़रूरी, त पोइ आख़िर सां हिननि जो छा कयो। हिननि जे मथां मां चाढ़ींदमि हाणे कवर, ऐं उन खां पोइ चादर चेंज थींदी। ही कवर्स मुंहिंजा ठहियल आहिनि, इहे मां जेके आहिनि शेयर करे चुकी आहियां पहिरियों बि वीडियो हिन लाउंज जी। भाॼी वारे जो आवाज़ पियो अचे, त भाॼी वारे खे ॾिसण वई हुयसि। ऐं तव्हां यकीन कयो त जेकॾहिं तव्हांजे घर में घणो को फर्नीचर न आहे, कुझु न आहे, या तव्हां पैसा नथा ख़र्च करणु चाहियो, त बहितरीनु तरीक़ो इहो आहे त पाण जेको आहे सिलाई कयो, सुहिणा सुहिणा कुशन्स ठाहियो, सुठियूं सुठियूं चादरूं ठाहियो, टुकड़ा ॻंढे करे जीअं असां रिलियूं ठाहींदा आहियूं, ईअं बि असां ठाहे था सघूं। हिकिड़ो बहितरीनु तरीक़ो आहे। त इहो मां चवंदी आहियां, हमेशह घर खे सजाइण लाइ पैसनि जी एतिरी ज़रूरत न हूंदी आहे जेतिरी तव्हांजे सुघड़ाइप जी ज़रूरत हूंदी आहे। सो इहो ज़रूरी आहे। त ऐं मूंखे जेको आहे न यकसानियत न वणंदी आहे, मूंखे दिलि चाहींदी आहे चेंज हुजे। चेंज हाणे किथां अचे रोज़ रोज़, पोइ मां पाण चेंज कंदी आहियां शयूं पंहिंजे महिनत सां, पंहिंजे हुनर सां। त मुख़्तलिफ़ ईअं तव्हां तरीक़ा अख़्तियार करे सघो था। सो ही सभु कवर चाढ़ण खां पोइ मां तव्हां सां शेयर कंदमि।
ही कुशन कवर ॾिसो, सिंपल आम रेलिंग जो डिज़ाइन आहे। हिन जो बैक साइड जेको ऑरेंज आहे ऐं अहिड़ी तरह सां ही सेम हे बचियल जेके मां क्विल्ट्स ठाहींदी आहियां उन बचियल टुकड़नि मां ठाहियो आहे। हिन जो बैक साइड ग्रीन आहे, को फ़र्क़ु नथो पए। ही पीस कंहिं ॿी रिलीअ मां बचो ठाहियां पई क्विल्ट, त उनखे मां बैक साइड खे ब्लैक हणी उनखे पूरो कयो। ऐं ही ऑलरेडी मां वटि हिकिड़ो रेड हुयो, त ही सभु मिली करे जेको आहे हिकिड़ो अहिड़ो सुहिणो कॉम्बिनेशन ठाहींदा आहिनि। ऐं संदल ते जेका चादर हुई इहा बि मां रेड कलर जी विछाईंदसि। हीउ मुंहिंजो ॾाढो फेवरेट संदल आहे। हीउ मां पाण ठारायो ऑर्डर ॾेई, इन करे मूंखे पंहिंजी सभु शयूं ॾाढियूं वणंदियूं हुयूं। ऐं घर केॾो बि मॉडर्न हुजे न, उनमें मूंखे संदल ऐं खट ऐं रिलियूं इहे ज़रूरु खपंदियूं, न त मूंखे लॻंदो आहे घर इनकम्पलीट आहे, ॼण खुटल खुटल न महसूसु थींदो आहे। सो मां न चाहींदी आहियां त मुंहिंजो घर कॾहिं बि खुटल या इनकम्पलीट फील थिए। ऐं इहो ज़रूरु ख़्यालु कंदी आहियां त भित सां जेको आहे न लॻे। संदल हुजे, कुर्सियूं हुजनि, का बि मुंहिंजी शइ हूंदी आहे, मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे त भित सां न लॻे। सो ॿुधायो कीअं थो लॻे मुंहिंजो संदल सेट थी वियो। ऐं हाणे असां हलंदासीं कमरे में। बाथरूम में विधियल आहे हार्पिक, उनखे टाइम ॾींदमि, उनखे छॾे ॾींदमि मां फ़िलहाल। ऐं चादरूं जेके आहिनि साफ़ सुथरियूं आहिनि, इन लाइ मां चेंज न थी कयां, उन्हनि खे सिर्फ़ु छंडे थी छॾियां। हाणे बाथरूम वॉश कंदमि, उनखां पोइ तव्हां सां शेयर थी कयां। बाथरूम मां धोई छॾियो, यकीनन कुझु न कुझु लॻंदो हूंदो त मां धोतो आहे। सो बहरहाल हाणे हेठि हलूं था। हेठि बि इलाही सारा कम करणा आहिनि। मथां कमु करे आयमि काफ़ी ॾींहंनि खां पोइ। मथे मां इहा संदल जी चादर बि चेंज कई ऐं बाथरूम बि साफ़ु कयो। डस्टिंग वग़ैरह त असांजी चरी माई कंदी रहंदी आहे कम वारी, पर बसि ख़ैरु आहे हुनजो। सो शुक्र अल्हम्दुलिल्लाह, बुहारी पोचो रोज़ु थी वेंदो आहे। मां इन में ई ख़ुशि हूंदी आहियां, न त मूं में एतिरी ताक़त कोन्हे जो मां सॼे घर जी हेठि मथे सफ़ाई करे सघां। ऐं मुंहिंजे
धीअ त अधु ॾींहं खां पोइ थी अचे त हुनखे किचन जो कमु हूंदो आहे इलाही, ऐं मुंहिंजी नुंहुं त ईंदी सांझे खां पोइ आहे, त केॾी महिल कमु कंदियूं, तंहिंजे करे बसि जीअं बि आहे त मां शुकुरु कंदी आहियां इहा हुजे। सो सुबुह सवड़ बि ॾिनीमांसि, खणी न वई आहे, अञा पई आहे, वरी ईंदी मंझंदि जो ॾाढी ख़ुशि पई थिए। ऐं जीअं मां पहिरियों ॻाल्हि कई त घर सजाइण जे लाइ ज़रूरी न हूंदो आहे महांगा सामान हुजनि ऐं पैसो हुजे जाम। घर सजाइण जे लाइ सेंस हुजे, दिलि हुजे, हिकिड़ी ख़ुशि रहण वारी दिलि हुजे, त तव्हां नंढी नंढी शयुनि सां बि ख़ुशि रही सघो था। क्रिएटिविटी हुजे, अगरि तव्हांखे पाण खे एतिरी सम्झ न आहे, फ़र्ज़ु कयो त जेकॾहिं तव्हां एतिरा क्रिएटिव न आहियो त दुनिया इंटरनेट ते भरी पई आहे। तव्हां मुख़्तलिफ़ वीडियोज़ ॾिसो, माण्हुनि जो कमु ॾिसो, ट्रेश टू ट्रेजर इहे वीडियोज़ ॾिसो, बेस्ट आउट ऑफ वेस्ट ॾिसो, ऐं पैच वर्क ॾिसो। मां पंहिंजी तरफ़ां कोशिशि कई आहे काफ़ी कुझु शेयर करण जी। सो हाणे अॼु लंच मूंखे सिरमानी पचाइणी आहे। राति जो जेको खाधो ठाहियो, चिकन फ्राई कयो, वाङण जी भाॼी ठाही उहा बचियल पई आहे, दाल पई आहे, त मंझंदि जो त मां सिर्फ़ु मानी पचाईंदमि। पोइ राति जी मानी ते हूंदा महिमान, त पोइ उन्हनि जे हिसाब सां कुझु न कुझु मेन्यू चेंज कंदसि। हूअं बि असां जेकॾहिं खाधो बचियल पियो हूंदो आहे त उहो मंझंदि जो यूज़ करे छॾींदा आहियूं। माए सुराण हूंदा आहियूं, कमु वारी माई खे मानी ॾियणी हूंदी आहे, जेको असां पाण खाईंदा आहियूं उहो हुनखे बि ॾींदा आहियूं। ताज़ो पचाईंदा आहियूं त हुनखे बि ताज़ो ॾींदा आहियूं, जे रखियल खाईंदा आहियूं त हुनखे बि रखियल ॾींदा आहियूं, छो त अलाह असांजी नियत ॾिसण वारो आहे। ईअं असां न कंदा आहियूं त पाण असां फ्रेश पचाए खाऊं, सुठो खाऊं, या हुनखे असां हल्को सभु, बिल्कुलु न, छो त इहो मुंहिंजो अलाह सां वाइदो थियल आहे, मां ईअं ॿियाई न कंदमि इंसाननि में। ॿियो अॼु मां तव्हां सां शेयर करणु चाहियां थी, शायदि दिवाली अचण वारी आहे, मूंखे डेट एग्ज़ैक्ट ख़बर कोन्हे। गुज़िरियल सालनि में मां ग़रीब हिंदू ॿारनि जे लाइ ॾियारीअ ते, सिंधीअ में असां ॾियारी चवंदा आहियूं, ॾियारीअ ते गिफ्ट्स खणी वेंदी हुयमि हैदराबाद में। उते ई मुंहिंजे पाड़े में स्कूल हुयो, चैरिटेबल स्कूल हुयो, जंहिंखे अदी शाहाना भुरगड़ी हलाए पई, ओनर स्कूल जी उहा हुई, ऐं उहो फुली फ्री हुयो ॿारनि जे लाइ। स्ट्रीट चिल्ड्रन जे लाइ हुन स्कूल खोलियो, जंहिंमें ॿारनि जूं माइरूं अगरि वञनि थियूं घर जा कमु करणु, या अहिड़े लोअर क्लास सां, बिल्कुलु ई ग़रीब क्लास सां जिन जो तालुक़ु हुयो, ऐं उन्हनि जा ॿार सॼो ॾींहुं घिटियुनि में रुलनि पिया, उन्हनि जे लाइ हुन स्कूल खोलियो। सो ईअं हुन में कुझु जेके आहिनि ग़रीब हिंदू क़बीलनि जा ॿार जेके आहिनि दाख़िल थिया। पोइ हुन स्कूल में ईद जी पार्टी थींदी, सभु कुझु थींदो, त कॾहिं ॾियारी जी पार्टी न थी, कॾहिं ॾियारी सेलिब्रेट न कई वई। पोइ शाहाना हिकिड़े ॾींहुं मूंसां सलाह कई, ऐं शाबस अथसि हुनखे, उहा मूंखे इन क़ाबिल सम्झे थी, जो अगरि कोई बि मसइले में मुंझंदी आहे त मूंखे फ़ोन कंदी आहे, मूंखां पुछंदी आहे। सो हिकिड़े ॾींहुं उते त असां गॾु हूंदासीं त मिलंदा हुआसीं जल्दी जल्दी। मूंखां पुछे थी, ॿार चवनि था त असांखे स्कूल में ॾियारी मल्हायो, असां बि मल्हायूं, पर चई मां पाड़े वारनि खां डिॼां थी, ईअं न त को एतिराज़ु करे ऐं चवनि त हिते हे पूजाऊं थियूं थियनि, छो त ख़बर अथव अहिड़े क़िस्म जा माण्हू हर हंधि हूंदा आहिनि, जेके ॿियनि खे न सहंदा आहिनि, उन्हनि खे मौक़ो खपंदो आहे त फ़साद जो। सोचणु लॻी, पर मां डिॼां थी, ईअं न त को एतिराज़ु करे। मूं हुनखे चयो, शाहाना तूं ॾियारीअ जो बंदोबस्तु कर, गेट ते मां बीहंदमि, अगरि पाड़े वारनि मां को एतिराज़ु करणु आयो त मां उन्हनि खे सम्झाईंदमि, छो त असांजो दीन, असांजो इस्लाम असांखे सभिनी इंसाननि जी बराबरीअ जो सबक़ु ॾिए थो। इस्लाम में नंढो वॾो त को आहे कोन, इस्लाम में को घटि या वधीक कोन्हे। इस्लाम में बहितरीनु इंसानु उहो आहे जंहिंजा अफ़ाल चङा हुजनि, जंहिंजा अमाल चङा हुजनि। पोइ असां रंग ऐं नस्ल ऐं ज़ात ऐं क़ौम ऐं क़बीले ते डिफरेंस छो था कयूं, जॾहिं अलाह असां में फ़र्क़ु नथो करे, अलाह जो नबी असां में फ़र्क़ु नथो करे, पोइ असां केरु आहियूं। सो बहरहाल अल्हम्दुलिल्लाह 2012 खां 2017 ताईं मां हुननि सां हर साल ॾियारीअ में शामिलु रहियमि, ऐं कंहिं पाड़े वारे कोई एतिराज़ु न कयो। पर इहो ख़दशो बहरहाल थिए पियो, त ईअं न हुजे त को वधीक तापसंद हुजे मज़हब जे मामले में, त कोई गोड़ करे बि सघे पियो। पोइ इहो ॾाढो हर साल, या 2017 ताईं मां उते हुयमि हैदराबाद में, त असां ॾियारी सेलिब्रेट कंदा रहियासीं। ऐं उन में उन ग़रीब स्टूडेंट सां गॾु गॾु शाहाना वरी पंहिंजी ॼाण सुञाण मां कुझु ख़ुशहाल हिंदू फैमिलीज़ खे बि घुराईंदी, जेके इहे फटाका ऐं अहिड़े टाइप जी शयूं खणी ईंदा जेके ॿार बि आहिनि, या कॾहिं को बिरयानी जी देग ठाराईंदो, पटाटनि जी बिरयानी, छो त उहो ज़ाहिर चिकन ऐं गोश्त वग़ैरह न खाईंदा हुआ ॿार, त असां मिठाई वठी वेंदा हुआसीं। ऐं मां गिफ्ट बैग्स ठाहे वेंदी हुअसि, जंहिंमें मुंहिंजा शागिर्द सलाम आहे, मुंहिंजे स्टूडेंट्स खे सल्यूट आहे, जिन करे मूंखे न कयो, चाहे 10 रुपया ॾिनो, हिकिड़ो बिस्किटनि जो दॿो वठी आया, चाहे 10 रुपए जूं टॉफ़ियूं वठी आया, या उन्हनि वधीक कंट्रीब्यूट कयो पंहिंजे पेरेंट्स जी इजाज़त सां, हुननि जो हमेशह मूंसां साथ रहियो। त ईअं मां जेको आहे ॾियारीअ जा गिफ्ट्स विराईंदी रहियसि हर साल। त उहो मां तव्हांखे झलकियूं ॾेखारियां थी, फ़ोटो मां वटि तमामु घणा आहिनि, सभु फ़ोटो शेयर नथा करे सघजनि। ऐं हीअ जेके तव्हां वीडियो क्लिप हाणे ॾिसंदव,
इहा मुख़्तलिफ़ सालनि जी आहे, कंहिं हिकिड़े साल जी न आहे। मूं हितां हुतां करे कुझु रैंडम फ़ोटोज़ खया आहिनि त जंहिंमां तव्हांखे आइडिया थी वेंदो त मां कहिड़े क़िस्म जा गिफ्ट ॾींदी हुयसि, उते माहौल कीअं हूंदो, सेलिब्रेशन कीअं हूंदी, उते केरु ईंदो। सो अचो त ॾिसूं था। सभिनी खां पहिरियों त ही कुझु शयुनि जा फ़ोटोज़ मां शेयर कयां थी त जेके पेपर बैग्स मां गिफ्ट बैग्स ठाहींदी हुयमि उन्हनि में मां छा विझंदी हुयमि। ही पेंसिलूं आहिनि रंगीन ऐं ही डिंकीज़ आहिनि छोकिरनि जे बैग्स में, ख़ासि तौर ते मां इहे विझंदी हुयसि। ही क्लिप्स आहिनि, हिन मां तव्हांखे आइडिया थी वेंदो त कहिड़े क़िस्म जो सामान मां उन्हनि बैग्स में विझंदी हुयसि। ही बि पेंसिलूं आहिनि, कलर पेंसिल्स जा पैकेट्स, छो त डॉल्स आहिनि। छोकिरियुनि जो त ठाहिणु सवलो हूंदो, छोकिरनि जो थोरो मुश्किल थी वेंदो। इन जे करे ही चश्मा जेके आहिनि इहे बॉइज़ जे पैकेट्स में विझंदी हुयमि। शयूं तमामु घणियूं, पर मां कुझु सिलेक्टेड फ़ोटो थी ॾेखारियां। हीअ किचन सेट, प्लास्टिक जा थांव, टॉफ़ीज़ जी वैरायटी बेनतहा, ऐं इहे सभु शयूं मुंहिंजा स्टूडेंट्स मूंखे जमा कराईंदा हुआ। टॉफ़ी ऐं बिस्किट त मूं कॾहिं बि ख़रीद न कयो उन्हनि गिफ्ट बैग्स जे लाइ, चाहे ईद हुजे, दिवाली हुजे, क्रिसमस हुजे, इहे मूंखे ॿार जमा कराईंदा हुआ। हीअ रिंग्स ॾिसो, हीअ मुख़्तलिफ़ रांदिका टेबल ते ढेर कंदी हुअमि, पोइ खोले ऐं पैकेट्स में असां विझंदा हुआसीं। चूड़ियूं हर साइज़ जूं वठिबियूं, नंढनि ॿारनि लाइ नंढियूं, वॾड़नि लाइ वॾियूं। टॉफ़ीज़ आहिनि ऐं तव्हां यकीन कयो मां ॾाढो सुकून महसूसु कयो आहे। सालनि जा साल 2012 खां 2017 ताईं कंटिन्यू मां इहे गिफ्ट्स खणी ईंदी रहियसि। ऐं 2017 जे एंड में मां कराची शिफ्ट थी वियमि, त उनखां पोइ हू चवनि था असां पोइ दिवाली मल्हाइणी छॾे ॾिनी आहे, केरु अचे असांखे सपोर्ट करण जे लाइ। सो बहरहाल अलाह आहे सभिनीनि जो, मां हिकु ॼणी त कंहिंजे लाइ कुझु नथी करे सघां। ऐं तव्हां शयूं ॾिसंदा वञो, गर्ल्स जूं, बॉइज़ जूं, तव्हांखे आइडिया थींदो त कहिड़े क़िस्म जी शयूं। ऐं ॿारनि खे जॾहिं इहे बैग्स मिलंदा हुया त उन्हनि जी ख़ुशीअ जी का इंतिहा न रहंदी। छोकिरियुनि जे में ब्रेसलेट विझां त बॉइज़ जे में वॉचिस विझां। ही थांव कॾहिं स्टील जा वठी ईंदी हुयमि, कॾहिं प्लास्टिक जा वठी ईंदी हुयमि, हर दफ़े डिफरेंट हूंदा, ज्वैलरी बि हर दफ़े डिफरेंट हूंदी। ऐं हीअ सभु शयूं मां शाही बाज़ार मां वञी वठंदी हुयमि, छो त तव्हां यकीन कयो जेको 100 रुपए जो पैकेट मिलंदो हो मूंखे टॉइज़ जो, उहो शाही बाज़ार मां मूंखे तक़रीबन 50 या 60 रुपए जो मिलंदो हो, अधु ते अधु। ही गिफ्ट बैग्स हीअं ठहियलु हूंदा। सो हिकिड़ो तमामु असुलु प्यारो कमु हो, एॾो प्यारो कमु हो जंहिंजी का इंतिहा न आहे। ऐं वरी मां इहो करणु चाहियां थी कंहिंजे न कंहिंजे लाइ। इंशाअल्लाह अलाह साईं ज़िंदगी ॾिनी, सिहत ॾिनी ऐं सभिनी जो साथ रहियो त इहो कमु कंटिन्यू कंदमि। हीअ तव्हां ॾिसी सघो था गिफ्ट बैग्स कीअं मां रेडी करे वेंदी आहियां। ऐं हीअ सभु शयूं ऐं लिफ़ाफ़ा साम्हूं तव्हांखे नज़र ईंदा। हीअ कुझु रंगोली जूं तस्वीरूं आहिनि जेके मुख़्तलिफ़ सालनि जूं, हीअ सभु फ़ोटो जेके ॾिसो था तव्हां, इहे मुख़्तलिफ़ सालनि जा आहिनि, कंहिं हिकु साल जा न आहिनि। 2012 खां 17 ताईं जा मुख़्तलिफ़ सालनि जा आहिनि। रंगोली बि उते उन्हनि ॿारनि जूं मदर्स अची ठाहे वेंदियूं हुयूं, या कंहिं न कंहिं फैमिलीअ खे जेका स्कूल जी ओनर हुई शाहाना भुरगड़ी, उहा घुराईंदी हुई। ऐं हे टीचर्स स्कूल जूं जेके कार्ड वार्ड ठाहे ऐं बोर्ड डेकोरेट कंदियूं, सजाईंदियूं। त इहो हिकिड़ो टीम वर्क हुयो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे कंहिं हिकिड़े माण्हू जे वस जी ॻाल्हि न हुई, पर उन्हनि ॿारनि खे असां ॾाढी ख़ुशी ॾिनीसीं, बेइंतिहा ख़ुशी ॾिनी। ऐं शाहाना अक्सर कुझु हिंदू फैमिलीज़ खे बि घुराईंदी, ख़ुशहाल फैमिलीज़, उहे बि ईंदा हुआ, सेलिब्रेट कंदा हुआ ऐं डोनेट कंदा हुआ। कॾहिं मिठाई, कॾहिं का चांवरनि जी देॻ थी वई। सो इहो सिलसिलो ईअं उते हलंदो रहियो। पर हाणे उहो शिकायत थी करे त मां हली वई आहियां त उहो अकेली नथी करे सघे, पर मुंहिंजी दुआ आहे त अलाह साईं हुनखे को न को अहिड़ो साथी मिलाए जेको हुनजी मदद कराए। बोर्ड ॾिसो डेकोरेट थियल। ऐं हीअ जेके पूजा लाइ जेको कुझु सामान हूंदो न, उहे फैमिलीज़ पंहिंजे घरां खणी ईंदियूं, छो त असांखे ख़बर न आहे त छा करिणो आहे। असां सिर्फ़ु साइड ते थी बीहंदा हुआसीं, छा सेलिब्रेट करिणो आहे, को भॼन पढ़ंदियूं हुयूं, पूजा कीअं कंदियूं हुयूं, उहो सभु हुननि जो पंहिंजो मसइलो हूंदो। उन्हनि जा कुझु मर्द बि ईंदा हुआ, मायूं, छोकिरियूं, ॿार त इलाही हूंदा हुआ माशाअल्लाह। हीअ तव्हां कुझु फ़ोटो ॾिसी सघो था मुंहिंजा, किथे किथे तव्हांखे मां बि नज़र ईंदमि। सो मुंहिंजो हर मज़हब सां प्यारु आहे, सभु मज़हब मुंहिंजा मज़हब, मुंहिंजो दीन इस्लाम मुंहिंजी दिलि आहे, जान जिगर आहे, मुंहिंजे रूह में आहे। पर बाक़ी सभु मज़हब बि मूंखे ओतिरी रिस्पेक्ट आहे उन्हनि जे लाइ, ओतिरी इज़त आहे। इंसान जे लाइ इज़त आहे मुंहिंजे दिलि में, उहो चाहे पोइ कहिड़े बि मज़हब सां तालुक़ु रखंदो हुजे, मूंखे हिन सां फ़र्क़ु नथो पए। हालांकि माण्हुनि मूंखे ॾाढियूं ॻाल्हियूं बि ॿुधायूं इन बारे में, त उन जो बहस नथा कयूं। ख़ुशी जो मौक़ो आहे, ख़ुशी जी ॻाल्हि आहे, त सिर्फ़ु ख़ुशी जूं ॻाल्हियूं कंदासीं। हीअ स्कूल जी भित ते ॾिया हूंदा हुआ ऐं ॾाढी महिनत कंदा हुआ हीअ सभई गॾिजी। ऐं मूंखां जेतिरो, हीअ तव्हां हिकिड़ो पौड़ो शख़्स ॾिसो, काको किशन चंद भारवाणी, अॻियां बि हिन जूं पिक्चर्स ईंदियूं। हीअ गिफ्ट मां ॿारनि खे ॾींदी थी वञा हिते।
नंढड़ा ॿार यकीन कयो गिफ्ट्स वठी एॾा ख़ुशि थींदा जंहिंजी हद न आहे ऐं इहे ख़ुशि थींदा इन्हनि खां वधीक मां ख़ुशि थींदी आहियां। हीउ सेटअप हूंदो हर दफ़ा डिफरेंट। हीउ नंढड़ा ॿार ऐं अॻियां बि तव्हां पिक्चर्स ॾिसंदव काको भेरूमल काको किशन चंद भारवाणी, उन महिल हुनजी 80 साल उमिरि हुई जॾहिं मां हुन सां मिली हुअमि हिन दिवाली जे मौक़े ते। शान आहे उन्हनि खे बि इनवाइट कंदी हुई, हे मूर्ति बि पंहिंजे घरां खणी ईंदा हुआ ॿार। ही सभु गॾिजी उते ॻाईंदा हुआ, पढ़ंदा हुआ, जेको बि हुननि जो इबादत जो तरीक़ो हो। असां साइड ते बीही असां सिर्फ़ु उन्हनि खे सुपरवाइज़ कंदा हुआसीं, उन्हनि खे असां फैसिलिटी ॾींदा हुआसीं, सहूलियत ॾींदा हुआसीं। ऐं सेलिब्रेशन जे लाइ ही फटाका ऐं अलाए छा छा जेको बि हूंदो आहे ॿारनि वारो, उहो सभु बि कोई ख़ुशहाल फैमिलीज़ ईंदियूं, हिंदू फैमिलीज़, उहे खणी ईंदियूं पंहिंजे घरां ॿारनि खे एंटरटेन करण जे लाइ। ऐं उनखां सवाइ जेको आहे डांडिया डांस बि कंदा हुआ। फ़ोटो ज़ाहिर मां सभु नथी ॾेई सघां, मूं वटि तस्वीरूं ॾाढियूं घणियूं आहिनि, तंहिंजे करे थोरी थोरी मां हर दफ़े जे हुन मां इवेंट्स मां खयूं अथमि, त उहे तव्हां ॾिसी सघो था। हीअ अदिशान भुरगड़ी बीठी हुई मूंसां गॾु, उनजो बि कॾहिं मां तव्हां सां इंट्रोडक्शन कराईंदमि इनशाला। हे काको किशन चंद भारवाणी, 80 साल उन महिल उमिरि हुयसि, हैदराबाद जो वॾो वकील हो ऐं हिंदू बिरादरीअ जो चङो मुड़ुसु हुयो। ऐं ॾाढो मूंखे हुन शख़्स एप्रिशिएट कयो, चए थो चए पियो मां पंहिंजी ज़िंदगीअ में पहिरियों दफ़ो ॾिठो आहे त हिंदुनि जे ॿारनि जे लाइ कोई ईअं तोहफ़ा तयारु करे ख़ासि तौर ते खणी आयो हुजे। हू केतिरो ख़ुशि पियो थिए, उनखां वधीक मां ख़ुशि पई थियां। ऐं हीअ आख़िर में 2 तस्वीरूं ईंदियूं, इहे वरी सेंट बोनावेंचर स्कूल में निकितल आहिनि, छो त उते जेको असांजा स्वीपर्स वग़ैरह हूंदा, उन्हनि जी दिवाली जॾहिं थींदी त उन्हनि जे ॿारनि में बि मां गिफ्ट विराईंदी हुअमि, उन्हनि सां बि गॾिजी मां पिक्चर्स। तव्हां ॾियारी जा फ़ोटो ॾिठा, तव्हांखे कीअं लॻा उहो मूंखे ज़रूरु ॿुधाइजो। ऐं मां ॾाढी प्यार सां इहो कमु कंदी रही आहियां, ॾाढी मुहबत सां, दिलि जी ख़ुशीअ सां, त मूंखे इन जी मोट तव्हां ज़रूरु ॾिजो। ऐं हिन महिल 5:30 थिया आहिनि, निमाज़ मां पढ़ी आई आहियां 3 पहिरीं जी, ऐं माशाल्लाह लाइव सेशन बि जेको मुंहिंजो उहो काफ़ी सुठो थियो। ऐं हाणे मां कंदमि राजी मानी जी तयारी। राजी मानी में हिते चांवर भिॼाया आहिनि सुराण, ऐं बसर टमाटर कटे रखी हुई आहे, मच्छी मां जेको आहे कढी रखी आहे, वाङण धोता आहिनि, मसाला ठाहींदमि हाणे बोड़नि जा, टमाटर बि सुराण कटे हुई आहे, बसर बि कटे हुई आहे, हिते पटाटा भिॼाया आहिनि, सो डिनर जी तयारी थींदी। वाङणनि जो ऐं मच्छी ऐं पटाटनि जो बोड़, वाङणनि जी अलॻि भाॼी ऐं मच्छी पटाटनि जी अलॻि, इहा हाणे मां ठाहे थी छॾियां। बाक़ी सांझे जी निमाज़ खां पोइ बाक़ी शयूं कबाब मानी चांवर वग़ैरह अञा जेको बि हूंदो उहो मां कंटिन्यू कंदमि। सो अॼु जो मां व्लॉग हिते ख़तमु कयां थी, छो त हाणे मूंखे मुसलसिल मसरूफ़ रहणो आहे, मानी तयारु करणी आहे टाइम सां। अलाह तव्हांखे ख़ुशि रखे, आबाद हुजो, मूंखे मोट ॾिजो। त अॼु जो व्लॉग तव्हांखे कीअं लॻो, इंशाल्लाह ज़िंदगी रही त वरी सुभाणे वारे व्लॉग में मिलंदासीं। तेसिताईं अलाह वही।